पापा मम्मी के लिए बेस्ट गिफ्ट कारवा मिनी। हमरो आर के ऊपर देखा कुछो भगवान, हमरो आर के एगो मशीन धन यूज करेला। त का हाल बा भैया लोग, फिर से लेकर फॉर वीडियो लगे करियो, नीक लागत चैनल के सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया। देखो आइ प्रमोद प्रेमी के कर रहल छियै रोस्ट बकचोदी स्टार्ट। सब होखे हुनर में हरारू चाहे सुना। तोरे आर के देखो भाई साहब, ई भाई साहब के त मुंह बानर जकरा लागे छै, मौगी चाहिए एकरा हुनर या सुनर। भाई साहब तू मेहरारू से गोर खोजे छै या सुनर खोजे छै, त ओय खातिर भोला बाबा से की कर रहल छै तू? भोला मुजर गोड़ चाहे चंदा चकोर। तनी तू अपनो चेहरा देखल कर, तोहर त बानर जकना छ त तोरा केना मिलत चांद चकोर हो। मान ले तोरा भोला बाबा सुन लेलक, तोरा दे देलक सुनर कनिया, त तू की से नहीं चावल ले? नहीं दहेज में मांगले पर चूना। ई त तोहर गजलोड़ा वाला बात भला, तोहर बाप से जानता नहीं कि तिलक में कुछ ले छै, तोरा गैर पर चुत्तर पर कोदार चला देतो। सब होखे हुनर में हरारू चाहे सुना। कोई बात नहीं, तोहर भोला बात सुन लेते पुकार, कोई बात नहीं, यदि भए जेतै सुनर ने एक बड़ा हमरो मौका दिया वैक्सीन दे के। मान ले कि तोरा भोला बाबा दे देलकै एगो बढ़िया कनिया, त तू भोला बाबा के मंदिर में की करे ले चाहबा? रहुरे मंदिर में चौठारी होई जी। ओहो चौठारी करबा, तब त प्रसाद खाल जेबे करबा हमें। रवा तैयार ओकर मिलल छुछुना। तोहर यारे छ गजलौड़ा, त तोरा ओकरा छुछुन्नर नहीं मिलता? तोरा संग में अइला के से पूजा करे ले भोला बाबा के हो? कृष्णा में दर्द पर मोध आइले। अइले त उ सब की करलकै? चंदन आहुति अनुरोध कइले। ओहो उहो से चाहे छै कि सुनर चाही। तो भैया लोग कनियो नीक लागल है तो चैनल के सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया, कमेंट कर दिया, ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो लावे बना के।